है, इसके बाद नहीं। निशा जी आप आराम से गाइए, कोई कलाकार नहीं है, आप आराम से गाइए। कौन है भाई? कौन है? कौन है? कौन बोला? थोड़ा सामने आके बोलिए। के हो? पहली बात की तो आप बोलिए मत, दूसरी बात अभिषेक जी से बात होगी, आप इसमें एकदम मत बोलिए, माइक बंद करिए इनका। भैया बोले हैं कि कोई कलाकार नहीं, आप गाइए आराम से। तो वो आपकी गलती है, मेरी गलती नहीं है। चलिए। कि गांव टोला कस्बा ही लइलो गली गाली, देखते तो के लोगवन में मौज खला वाली। गांव टोला कस्बा ही लइलो गली गाली, देखते तो के लोगवन में मौज खला वाली। होइल कमाल नैनीतालिया करा, कइले बा कमाल, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। मूड़ी पा जवानी के बुझला दले, रोज रोज बाबू हमर बोझ बदले। मूड़ी पा जवानी के बुझला दले, रोज रोज बाबू हमर बोझ बदले। होइल कमाल नैनीतालिया गरा, कइले बा आए हाय हाय हाय, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा, कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। कि हमरा लागे चल न भैया, हाय उड़न बाज हम चिड़ैया। हमरा लागे चल न भैया, हाय उड़न बाज हम चिड़ैया। बुढ़वा काहेला बाटे माल तगड़ा, कइले बा कमाल। माल से याद आया कि गली में गर्दा उड़ावत चली, समझला लइकन में खाला बाली। हाँ हीरोइन हो हीरोइन, तना न पिएलू, कहता अखिया नशा में झिझेलू। हीरोइन हो हीरोइन, तना न पिएलू, कहता अखिया नशा में झिझेलू। बतावा कहीं गाजा, तना न पिएलू, कहता अखिया नशा में झिझेलू। हीरोइन हो हाँ